जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। संगवारी हो, मकर संक्रांति के सुबह के समय यहाँ पर स्नान ध्यान जेन हो गे हेवय, मोर पूजा पाठ हो गे, फिर मैं ह दान दक्षिणा भी निकाल दिए हूँ। ओकर बाद आए हूँ किचन में। किचन में बनाहूँ संगवारी हो मैं ह खिचड़ी। तो मकर संक्रांति में खिचड़ी जरूर बनाए जाथे। तो कैसे बनाता हूँ मैं, देख सकते हो आप मन ह। यहाँ पर कुकर ला रख दिए हूँ और कुकर में जो है मैं घी डाले हूँ। घी में डाले हूँ मैं ह जीरा अउ यहाँ पर शिमला मिर्च अउ हरा मिर्च। ओखर बाद फिर संगवारी हो थोड़ा से जेन हे चलाए के बाद फिर एमा मैं हरा मटर डाल दिए हूँ। हरा मटर ला भी बढ़िया से हमन ह फ्राई कर लेथन। फिर यहाँ पर आलू गोभी मैं काट के रखे हूँ, वही चीज़ जेन हे मैं डाल के बढ़िया से एला भूंज ले हूँ। यहाँ पर मैं ह राहेर के दाल हे, उरिद के दाल हे अउ चावल हे। यहाँ पर आप मन मूंग के दाल भी डाल सकते हो। ओला बढ़िया से भिगा के मैं ह रख दिए हूँ दो तीन पानी धो के। फिर यहाँ पर मैं ह जेन हे वह टमाटर ला डाल देथव। फिर यहाँ पर डाल दिए हूँ मैं हल्दी पाउडर ला। ओखर बाद डालहूँ संगवारी हो एमा मैं ह लाल मिर्च पाउडर। ये देखव आप मन ह, स्वाद के अनुसार नमक डालना है हमला अउ बनाना है बढ़िया सी स्पेशल खिचड़ी। मकर संक्रांति में आप सब खिचड़ी जरूर बनात हो संगवारी हो। हमू मन ह ऐसे ही खिचड़ी बनाथन। पहली तो हमन नया चावल के खिचड़ी अपन ज़्यादा बनात रहेन, लेकिन ये प्रकार से खिचड़ी 3-4 साल से जेन ही मैं बनाते आत हूँ, बहुत ही स्वादिष्ट लगथे खिचड़ी जब बनथे तो। अउ एमा जेन हे पूरा जो भी सब्जी आप मन डालना चाहत हो ना पसंद के अनुसार, वो डाल सकते हो, है ना। वैसे सेमी भी आप मन डाल सकते हो। ओखर बाद ये चावल ला जेन हे मैं ह डाल देथव अउ बढ़िया से जेन हे एमा मैं ह मिक्स करिहूँ, है ना। तो ये देखो, डाल दिए हूँ मैं ह चावल ला भी अउ फिर मिक्स कर लेथन। अउ तिली के लड्डू भी बन चुके हे संगवारी हो कल के। अउ एला जेन हे आज बनाथन हमन ह, काबर कि मकर संक्रांति जेन हवय 14 तारीख के रात्रि के समय जेन हवय पड़े रिहिसे, एखर कारण सुबह के समय हमन स्नान करे हन अउ ओखर बाद फिर पूजा पाठ करे हन, है ना। तो बढ़िया से जेन एमा मैं पानी डाल दे हूँ आवश्यकता के अनुसार, फिर सीटी लगने देथन हमन ह 3-4 सीटी, ओखर बाद खोलबो। यहाँ पर बनात हूँ मैं ह रोटी संगवारी हो, रोटी के तैयारी जेन ही करत हूँ, काबर कि सुबह के समय है, लइका मन ला स्कूल मोला भेजना है। तो यहाँ पर मैं पराठा उंखर बना देथव। अउ ये देखो सीटी जेन हवय बढ़िया से पड़ गए। ओखर बाद निकाल के आप ला दिखात हूँ, बहुत ही अच्छा जेन हवय हमर खिचड़ी बन के तैयार है। ये देखव आप मन ह। अउ संगवारी हो, मैं ह ना 2017 से बनात हूँ, काबर कि 2017 में मैं ह गए रहे प्रयागराज मकर संक्रांति में गंगा स्नान करे ला। तो ये जो खिचड़ी है ना, बहुत ज़्यादा जेन हवय हर जगह भंडारा के रूप में जेन हवय दिए जाथे। अउ वो दिन से मैं आज तक जेन ही ऐसे ही खिचड़ी जेन ही अपन भगवान के लिए भी बनात हूँ। तो पहली भोग जेन ही हम अपन भगवान ला जेन हवय चढ़ा देथन कि आप मन भी आज मकर संक्रांति है, तो खिचड़ी जेन हवय आप मन भी सेवन करो, खाओ भगवान, ऐसे करके। अउ यहाँ पर तिल के लड्डू भी मैं ह चढ़ा दिए हूँ, ये देखव आप मन ह। तो मोर पतिदेव जेन ही खिचड़ी ला चढ़ाइसे, अउ मैं सुबह से स्नान करके ही पूजा पाठ जेन हवय कर लिए रही हूँ। अउ गंगा स्नान तो नहीं हो संगवारी हो, लेकिन हमन ह गंगा जल ला डाल के जेन हे बढ़िया से नहाए हन, है ना। तो यहाँ पर मकर संक्रांति रहिसे, तो यहाँ पर रस भी बने हुए हे। ये देखो आप मन ह, पराठा बन गे हे, रस बन गे हे, अउ बन गे हे खिचड़ी, अउ बन गे हवय हमर लड्डू। ओखर बाद ये है दोपहर के समय संगवारी हो, तो दोपहर को हमन ह आए हन छत में, अउ यहाँ पर मोर बेटा ह पतंग उड़ात हे। ये देखो, पहली बार जेन हवय इतना अच्छा प्रयास करे हवय मोर बेटा ह कि बहुत दूर तक, मतलब जरहा गांव तक जेन हे जात हे, ऐसे दिखत रहिस हवय। अउ लास्ट में ओखर पतंग ह जेन हवय ना कट गिसे, मतलब धागा पूरा बहुत मोटा धागा जेन हे ले रहिस हवय, वो धागा जेन हे खत्म होइसे। ओखर बाद फिर एखर जो पतंगबाजी हे वो ह जाके खत्म होइसे। तो देख सकथो आप मन कितना ऊंचाई तक जेन हवय एखर पतंग उड़ात हे। बहुत खुशी लगत हे कि मोर बेटा ह प्रयास तो करे, 2-3 साल से जेन हे ऐसे ही उड़ात रहिसे, लेकिन ये साल जेन हे बहुत बेहतरीन प्रदर्शन जेन हे अपन करके दिखाइस हवय। अउ जितना झन मन हे रोड में रहिसे ना, वो सब ओखर पतंग ला देख के बहुत खुश होत रहिसे कि इतना अच्छा पतंग जेन हे उड़ाइसे। वैसे मकर संक्रांति में पतंग उड़ाए के जेन हे वह परंपरा रहिथे संगवारी हो। तो ये मोर बेटा जेन हे कहते मैं करे करके, लेकिन येला उतना नहीं आवा जितना छोटे बेटा में मोर टैलेंट हे। वैसे तो एकरो में बहुत ज़्यादा टैलेंट हे संगवारी हो, लेकिन ओखर प्रयास जेन हे ना बहुत ज़्यादा, मतलब जो भी लगन के साथ एक भी चीज़ ला अगर सीखे के कोशिश करथे ना, तो लास्ट तक जेन हे जरूर करथे। फिर यहाँ पर मैं आ गए हूँ बाड़ी में। बाड़ी में जेन हे मैं ह अदरक लगाए रहे संगवारी हो, तो यही अदरक ला जेन हे मैं ह निकालत हूँ। अउ लगभग मैं ह आधा किलो से ऊपर जेन हे अदरक अपन बाड़ी के निकाल चुके हूँ। तो जब जरूरत पड़थे ना, खत्म हो जाथे, तो ए प्रकार से जेन हे अदरक ला मैं ह कोड़ लेत हूँ अउ कोड़ के फिर हफ्ता दिन के लिए जेन हे बढ़िया से मोर हफ्ता 10 दिन के लिए चलथे, है ना। तो देखा, ओखर बाद फिर मैं ह यहाँ पर आए हूँ गौठान में संगवारी हो। गौठान मतलब महिला मन के बीच में आए हूँ, बहुत ही अच्छा सब्जी बाड़ी जेन हे लगा हे। ये देखा आप मन ह, बहुत ही बेहतरीन। यहाँ पर हमर मन के वृक्षारोपण भी होए हे, तो ये साइड में जेन हवय, शाम के समय आप मन ला दिखत होही, क्यारी बना बना के महिला मन ह बहुत ही अच्छा से जेन हे प्रयास करे हे। यहाँ पर गोबर खाद भी रखाए हे। तो हमन ह बढ़िया से बस जस्ट अभी जेन हे चाय वाय जेन हे मैं बना के पी। तो चलो संगवारी हो, मोर किचन ला देख सकथो आप मन ह, सब बढ़िया से जेन हे काम कंप्लीट करके तो गए रही हूँ। अब बनाहा मैं ह खाना। तो ओखर से पहले जेन हे कल हवय मोर तीसरा पशुपतिनाथ व्रत करहा, तो ओखर लिए जेन हे बेल के पत्ता जेन हे तोड़वा के लाए हूँ, ओला जेन हे कंप्लीट करके जेन हे मोला रखना हे, काबर कि सुबह के समय में ना पूजा पाठ जेन हे जल्दबाजी हो जाथे, एखर कारण सब ला कंप्लीट रखथव अउ फिर बढ़िया से पूजा पाठ करे ला जाथन, है ना। तो आज रहिस हे संगवारी हो मकर संक्रांति। वैसे 14 तारीख को कई झन मन ह मकर संक्रांति जेन हवय मनाए होहा, लेकिन 14 तारीख के रात्रि के समय जेन हवय ये संक्रांति ह जेन हे पड़े रहिस हे संगवारी हो, एकर कारण हमन ह सुबह स्नान करे हन, मतलब 6 बजे उठ के जेन हे स्नान कर ले हन बढ़िया। अब नदी सरोवर में जाबे तो अलग ही प्रभाव होथे, लेकिन नदी सरोवर यहाँ तो मिले नहीं संगवारी हो, एकर कारण पहली दिन ही मैं ह गंगा जल जेन हे ना निकाल ले रहे हूँ, निकाल के जेन हे रख ले रहे हूँ, और साथ में जेन हे थोड़ा से तिली, तिली के उबटन अगर हमन ह अपन जो पानी हे नहाथन तेन म अगर हमन ह डाल देथन या अपन हाथ पैर म जेन हे हमन लगा लेथन, तो माने गे हे कि मकर संक्रांति के दिन जेन हवय जो भी कुछ भी प्रकार के जैसे चर्म रोग से संबंधित या कुछ भी होथे संगवारी, वो ह नहीं होवय। अब बहुत सारा हे। अउ फिर जेन हवय पूजा पाठ करे हवन, अउ अभी घर मन ला जेन हे लिपे कुटिया के इस काम पूरा कंप्लीट हो चुके हे। आप मन करथव कि नहीं करव, जरूर बताओ, काबर कि जब संक्रांति होथे तो पूरा बाल धो के महिला मन ला जेन हे स्नान करना चाही। ओखर बाद फिर जो भी पानी वानी जेन हे रखा रहिथे ना, वो सब ला फेंक के नया पानी, शुद्ध पानी भरना चाही, फिर पूजा पाठ जेन हे करना चाही। फिर जेन हे हमन ह खिचड़ी भी बनाए रहे हन, तिली के लड्डू भी बनाए रहे हन, अउ भगवान मन ला भी भोग लगाए हन, अउ ओला दान भी करे हन, अउ दाल चावल जेन हे अपन जो भी पंडित जी ह आथे ना, तो स्नान दान के महत्व बहुत ज़्यादा हे। शाही स्नान जेन हे वह होवत हे संगवारी हो। तो कोन कोन मन ह गंगा जी में डुबकी लगाए हव, नदी सरोवर में लगाए हव, कमेंट करके मोला जरूर बताओ। तो चलो संगवारी हो, मकर संक्रांति के एक बार आप मन ला भी बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। हर साल एखर ये हरे कि भगवान सूर्य नारायण जो हवय धनु राशि से निकल के जेन हे मकर राशि म प्रवेश कर चुकिस। अब जेन हे दिन ह बड़े होना शुरू भी हो जाही, है ना। तो चलो, वीडियो कैसे लगिस मोला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अच्छा लगी तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाओ। तो मिलबो अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।